नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी होली स्पेशल घर पे दही बड़ा बनावे के बहुत आसान और इजी तरीका। तो चली जा फ्रेंड्स, आज के मजेदार रेसिपी देख लियल जा। तक आप लोग हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजा कले तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तो सबसे पहले का कइल जी कि 200 ग्राम मिर्चा हम धोई लेल बनी। धोई के रात भर हम भिगो के रख लेल बनी। आप लोग देख सकेनी जा तो बढ़िया से फूल गइल बा फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा। तो चलिए जा हम आप लोग के पास से दिखा देतनी। तो कितना बढ़िया से हमनी के जौन धोई बा बढ़िया से फूल गइल बा। ई देखिए एकदम से हाथ से दबैला पे टूट जाता है। ये देखिए जा कितना बढ़िया से फूल गइल बा। तो एके रात भर आप लोग फुला सकेनी जा। आप 4-5 घंटा भी रख के फुला सकेनी जा। तो बढ़िया से जब ये फूल जाई तब एके का कइल जी कि बढ़िया से धो दिहल जी रगड़ रगड़ के, और 2-4 पानी से बढ़िया से धो के साफ कर लिहल जाई। तो एके हम 2-3 पानी से पहले ही से धो के रख लेले बनी। अब एकर पानी हमनी के निकाल दिहल जी। ये देखिए बढ़िया से पानी निकाल देले बनी। अब एजे लिहल जी मिक्सी जार। मिक्सी जार में सारा धोई के निकाल लिहल जी। सारा धोई के मिक्सी जार में बढ़िया से पीस लिहल जी। तो आप लोग एके सिलबट्टा पे भी बढ़िया से पीस सकेनी जा। अब एक बर्तन में निकाल लिहल जी। तो सारा धोई के चली जा निकाल लिहल जा। तेजे एगो हम बर्तन में सारा धोई के निकाल लेल बनी। आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स। तो सारा धोई हमनी के निकाल के रेडी हो गइल बा। अब का कइल जी कि अब एकरा के बढ़िया से हमनी के फेंटे के बाटे। तो सबसे पहले का कइल जी कि थोड़ा सा हमनी के जा हींग के पानी लिहल जाई। तो हींग के हम पहले से पानी में घोर के रख ले रहनी। अब एके डाल दिहल जी सारा। थोड़ा सा हमनी के नमक डाल दिहल जी, स्वाद अनुसार नमक डाल लेब जा। थोड़ा सा जीरा पाउडर डाल दिहल जी और जा थोड़ा सा साबुत जीरा डाल दिहल जी। अब का कइल जी कि बढ़िया से एकरा हाथ की मदद से चाहे तो बढ़िया से हैंड बीटर से भी एकरा के फेंट सकेनी जा। एक चुटकी में हमनी के हल्दी डाल दिहल जी। आप लोग ये मरचा भी डाल सकेनी जा अगर आप लोग के पसंद होके, ना होके तो ऐसे भी बना सकेनी जा। बढ़िया से एकरा के फेंट लिहल जा। फेंटल बहुत जरूरी होला। देखिए कस के बढ़िया से चला के आप लोग फेंट लेब जा। हाथ से भी बढ़िया से फेंट सकेनी जा। तो कोनो बड़ बर्तन में के बढ़िया से आप लोग फेंट लेब जा। ये देखिए जा कितना बढ़िया से हम फेंट ले लेबन। यही तरीके से आप लोग के भी फेंटे के बाटे। अब का कइल जी कि चेक कर लिहल जा कि बढ़िया से होइल बा कि ना। तो 1 गिलास पानी लिहल जी, ओमे डाल दिहल जी। जब ये ऊपर आ जाए तो समझ जाइब जा कि आप लोग के पेस्ट एकदम से रेडी हो चुकल बाटे। तब का कइल जी कढ़ाई गरम कइल जी, तेल गरम कइल जी। तेल बढ़िया से जब गरम हो जाई तो एक एक करके सारा हमनी के एमे दही बड़ा के पेस्ट डाल दिहल जी। तब सारा धोई वाला पेस्ट हमनी के कढ़ाई में तरीका से डालत चल जी। छोटा छोटा भी कर सकेनी जा आप लोग अपना हिसाब से, बड़ा ये छोटा कर सकेनी जा। एक एक करके सारा हमनी के तरीके कढ़ाई में डालत जाए के बा। और तेल के ना ही ज़्यादा गर्म रखे के बा और ना ही ज़्यादा ठंडा रखे के, मतलब कि नॉर्मल तेल के हमनी के जा गर्म करे के बा। अब चम्मच की मदद से करा के बढ़िया से हिला डुला दिहल जी और चारों तरफ से बढ़िया से अलट पलट के पका लिहल जी। तो चली जाए के पका दिहल जी चारों तरफ से। तो ये देखिए जा फ्रेंड्स कितना बढ़िया से फूल गइल बाटे। तो धीमा आँच कर देव जा। धीमा आँच में एके बढ़िया से पाके देव जा। काहे कि ज़्यादा तेज़ आँच रही तो ऊपर से ही पाक जाई, अंदर से कच्चा रह जाई। तो ये वजह से आप लोग धीमा आँच पे के बढ़िया से पाके देव जा ताकि अंदर तक ही पाक जाए। एकर कलर चेंज होके तक एके हमनी के यही में रह देवे के बा और धीमा आँच के कर देवे के बाटे। और बीच बीच में एके अलट पलट लेवे के बा ताकि चारों तरफ से बढ़िया से पाक जाए और कच्चा पने में ना रहे। तो एकर कलर भी आप लोग देख सकेनी जा पहले से ज़्यादा चेंज हो गइल बा। दोबारा के हमनी के हल्का फुल्का का कइल जा कि अलट पलट दिहल जा। तो बीच बीच में एकरा के अलट पलटत रहब जा आप लोग यही तरीके से। अब ये बढ़िया से पाक के रेडी हो चुकल बा। तब का कइल जी कि हमनी के निकाल लिहल जा। तो ये देखिए जा एगो बर्तन में निकाल के रख लिहल जा। दोबारा वाला भी निकाल लिहल जा। अब का कइल जी कि जौन बाचल पेस्ट बा ओकरा के भी तल के रेडी कर लिहल जा। कढ़ाई भी बढ़िया से गरम बाटे, मतलब कि तेल। अब एक एक करके सारा पेस्ट के कढ़ाई में डाल दिहल जी। धीमा आँच कर दिहल जी और धीमा आँच पे के बढ़िया से पाक के दिहल जी ताकि अच्छा तरीका से पाक जाए। अब एक ही चम्मच की मदद से चाहे पलटा की मदद से अलट पलट लिहल जी। जैसे कि पहले वाला हमनी के बैच तल के रेडी करनी है जा वही तरीका से। आप लोग बड़ा या छोटा अपना हिसाब से कर सकेनी जा, जैसन आप लोग दही बड़ा बनावल चाहते हैं ओकरा हिसाब से। और एकरा में गोल गोल भी बना सकेनी जा, लंबा लंबा साइज में भी बना सकेनी जा। कई तरीके के ही बने लाटे। तो अब का कइल जी कि बढ़िया से करा के चारों तरफ से पका लिहल जी। आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स हमनी के जौन दही बड़ा बा बढ़िया से जब पाक गइल बा तो चली जावे के निकाल लिहल जा। तो सारा बड़ा के हमनी के निकाल लिहल जी। तेजे हम सारा दही बड़ा के जो निकाल के रख ले बनी आप लोग देख सकेनी जा। अब लिहल जी ठंडा पानी। आप लोग बर्फ़ वाला पानी भी ले सकेनी जा। अब एगो बर्तन में ठंडा पानी निकाल लिहल जी। तो 1 गिलास से हम पानी ले ले बनी। अब का कइल जी कि जितना हमनी के ये दही बड़ा वाला फुलौड़ा बना के रख ले रहनी है जा, एक एक करके सारा हमनी के पानी में डाल दिहल जी। अब एक 5 मिनट यही तरीके से छोड़ दिहल जी। अब का कइल जी 5 मिनट के बाद एकर सारा पानी के निचोड़ लिहल जी तरीका से। तो दोनों हाथ के बीच में बढ़िया से दबा लेब जा।
तो देखिए जा बढ़िया से एकर पानी अच्छा तरीका से निकल गई बा। यही तरीका से हमनी के सारा पानी के निकाल ले के बा। एक एक करके सारा फुलौरी के हमनी के यही तरीका से निकाल लेवे के बा। देखिए जा सारा पानी के हम निकाल ले बनी। यही तरीका से आप लोग भी निकाल लेब जा। आ निकाल के एगो बर्तन में हमनी के रखत जाइल जी। तेजा एगो हम प्लेट में रख लेतनी। तेजा हम सारा फुलौरी के निकाल ले बनी। अब का कर जी, 1 कप दही चाहे छाछ कुछ भी ले सकेनी जा आप लोग। तेजा हम छाछ ले बनी। अब इधर थोड़ा सा डाल दीजिए में चीनी, बढ़िया से करा के घोल लियल जी। अब थोड़ा सा में नमक भी आप लोग डाल सकेनी जा। तब बढ़िया से हमें जब फेंट ले बनी आप लोग देख सकेनी जा। यही तरीका से के फेंट लेवे के बाटे। अब का कर जी कि जौन हमनी के निचोड़ के रख रही है जा फुलौरा, ओकरा के का कर जी कि डाल दिहल जी दही में। तरीका से तो हम सारा फुलौरा के दही में डाल दिल बनी, आप लोग देख सकेनी फ्रेंड्स। यही तरीका से डाल देव जा, 10 मिनट के छोड़ देव जा। तो ऊपर से थोड़ा सा नमक हम डाल दिले बनी। तेजा नमक अपना हिसाब से आप लोग डाल लेव जा। अब एक 10 मिनट यही तरीका से छोड़ दिल जी, ताकि जौन दही बा थोड़ा गाढ़ा हो जाए और दही के अपना आप में सोख ले। तो एक 10 मिनट ढक के भी छोड़ सकेनी जा। अभी अच्छा तरीका से हल्का फुल्का गाढ़ा हो गई बा। तब का कर लीजिए एगो बर्तन में हम आप लोग के सर्व करके दिखाओ तनी कितना बढ़िया हमनी के दही बड़ा वाला फुलौरा बन के तैयार हो चुकल बा। एकरा के आप लोग मोटा दही में भी डाल के बना सकेनी जा। अब एक एगो प्लेट में के निकाल लिया जी फ्रेंड्स। ऊपर से दही डाल दिया जी, देख सकेनी जा आप लोग। पूरा दही के डाल दिल बनी। ऊपर से हमनी के चटनी डाल दिया जी, जन की हरा धनिया की चटनी हटे। थोड़ा सा टमाटो केचप लगा दिया जी, देखे में सुंदर लगी। ऊपर से जीरा पाउडर डाल दिया जी। आप लोग चाट मसाला भी डाल सकेनी जा, कश्मीरी लाल मिर्च पाउडर डाल दिया जी। अब थोड़ा सा धनिया पत्ता डाल दिया जा, थोड़ा सा नमकीन डाल दिया जा। अभी देखिए जा कितना बढ़िया हमनी के दही बल्ला बन के तैयार हो चुकल बाटे। होली खातिर एकदम से तैयार बाटे, बहुत ही चटपटा बाटे। ऊपर से हम थोड़ा सा चाट मसाला छिड़क देनी है। तो देख सकें जा फ्रेंड्स कितना बढ़िया हमनी के दही बड़ा बन के तैयार हो चुकल बा। तो चलिए जा आप लोग के कटिंग करके दिखाओ तनी। ये देखिए जा कितना बढ़िया हमनी के दही बड़ा बन के तैयार हो चुकल बा होली खातिर। तो अगर आज की रेसिपी हमारा आप लोग के पसंद आई होखे तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलब जा। और अगर हमारा चैनल पे पहली बार आयल बन जाए तो प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। ये देखिए जा फ्रेंड्स कितना बढ़िया मुंह में घुले वाला एकदम से बढ़िया हमनी के दही बड़ा बन के तैयार हो चुकल बा। एकरा के आप लोग फ्रिज में रख के भी ठंडा ठंडा खा सकेनी जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमारा वीडियो देख